कल्ला पुत्त ना किसे दा होवे, ते बीर परदेस गेआ माए। सचमुच कल्ला पुत्तर ते कुसै दा नेईं होना चाहिदा, पर जे घरै दे बिच कुतै ब्याह् होऐ कल्ले पुत्तर दा, ते जेकर नूंह् दूई निं आवै, ते टुक्क भड़ुक्की निं सकदी। अज्जकल ते उ'आं कुड़ियें आह्ले बी तुपदे, आखदे, "कल्ला गै होऐ माऊ दा।" पर हून है गै कल्ले कल्ले न। धन्न जिगरा उ'नें माएं दे जिं'दे सत्त सत्त लाल हे, ते सत्तें गी इक्कै घरा दे बिच, ओह् बी घर छोटा होना, परिवार बड्डा होना। अज्ज घर बड्डे न ते परिवार इक इक दो दो, फ्ही बी संदोख निं घरा दे बिच। इक मां बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा संतोष कुमारी। संतोष तां होंदा मां जे परिवार अपनी मुट्ठी च होऐ ते। मुट्ठी च गै, परिवार मुट्ठी च गै। पर इक इक दो दो होऐ तां मुट्ठी च औंदे ते नेईं तां ते मुश्कल होंदा। नेईं, बड़ा बड्डा परिवार ऐ साढ़ा। एह् साढ़ा पैह्लें शुरू दा बड्डा परिवार, ते एह् साढ़ा पैह्ला घर मतलब। जी। ते साढ़े जेह्ड़े साह्ब हे, छे भाई हे। जी। ते बड़ा बड्डा परिवार ऐ। पर छें दे बिच कट्टना इन्ना मुश्कल निं होना, ते जे अज्ज इक इक दो दो बच्चे अपने होई जान ते बड़ा मुश्कल होई जंदा। नेईं, सानूं बड़ा मजा। मजा ऐ। हां, बड़ा। मतलब शिक्षा ऐसी दित्ती दी ऐ कि बच्चें दे बिच। बच्चे बहुत अच्छे। पर इक गल्ल मां, ऐसा औंदा मौका दिक्खने गी जे कुतै मां प्यो कुतै बमार होई जान ते इक दूए आस्तै दिखदे रौंह्दे, पुत्तर आपे इक करदा जां दूआ करदा जां त्रीया करदा, बाद च मां प्यो कोई निं पुछदा। नेईं, ओह् गल्ल निं साढ़ै। साढ़ै एह् इस घर दे बच्चे। में थुआढ़ी गल्ल निं करा दा, जमाने दी गल्ल करा दा। जमाने दी, हां, जमाने दी ओह् ऐ, ओह् स्हेई गल्ल ऐ। इक दूए अल्ल दिखदा, भाई मेरे ज्यादा पैसे निं लग्गी जान, दूआ आखदा मेरे निं लग्गी जान, आपूं एह् जंदा ऐ, बड्डा जंदा ऐ, छोटा जंदा ऐ। अज्ज पुत्तरें कोला ज्यादा धियां निं मां प्यो दियां करा दियां? करा दियां न, ज्यादा करा दियां, मगर जेह्ड़े पुत्तर करा दे न, समझदार न, ओह् पुत्तर करा दे न। इक जमाना हा जिसलै लोक पुत्तरें गी रोंदे हे। रोंदे हे। पुत्तर ते आखदे भई घर तोड़दे न, धियां घर जोड़दियां न। जोड़दियां। एह् गल्ल सच्चाई ऐ? हां, सच्ची ऐ। एह् सच्ची ऐ। अस बी धियां गै बनियां, पैह्लें मां प्यो दे घर हे ते धियें गी बड़ी होंदी, इत्थै बैठियै बी घर पिच्छे दी याद रौंह्दी, भई साढ़े ऐसा होऐ, ऐसा होऐ। ते ओह् अजें बी चला दी ओह्कड़ी रीत, हून सो ज्यादा चला दी ऐ। ध्यान पिच्छे गी रौंह्दा गै रौंह्दा, धी। रौंह्दा, पक्का रौंह्दा। अगर पुत्तर घर दे बिच होऐ, ओह् कन्न कलेस मारी सकदा मां प्यो दी सेवा बास्तै, पर धी दूर बैठी दी बी उसी चेता रौंह्दा। चेता ज्यादा रौंह्दा। ओह् खाना खा ना ते बोलदी, "पता निं खाद्धा मां प्यो ने, नेईं खाद्धा।" ओह् धी गी बस इ'यै रौंह्दा पिच्छे। फिर धियां जिसलै जम्मन ते लोक रोंदे की? नेईं, अस निं रोंदे। जमाने च जमाना रोंदा, जमाना रोआ दा, मगर साढ़े एकड़ा निं ऐ साढ़े घर च। खुशियां बराबर होनी चाहिदियां पुत्तर दी ते धी दी। हां, बराबर, बराबर करने आं। पर जमाना क्यों निं करदा मां? अज्ज कुक्ख च गै केईं बारी कत्ल करदे। बस इ'यै ते बड्डा ओह् ऐ, अपराध चला दा जे, जेह्ड़ा एह् अपराध ऐ ना, एह् बड़ा खराब चला दा। ते धियां जमदे उ'नें केह् कीता, जेह्ड़े कुक्ख च गै करी ओड़ना उसी, उ'नें केह् बुरा कीता? जेह्ड़ा मां प्यो केड्डे बुरे होङन ओह्, जेह्ड़े एड्डा अपराध करदे। फिर ओह् पाना बी ते उ'नें गै ना। फिर बगानी धी औंदी ना रस्ता लाने बास्तै। हां, ओह् लांदी, लांदी उंगली, शैल चलांदी ओह्। शैल नचांदी। हां, शैल। जि'नें अपने घर दा धी कुक्ख च मारी दी होंदी ऐ, उं'दे घर जिसलै पुत्तर दूई धी नूंह् लेइयै औंदी ऐ, ते ओह् नूंह् फिर उंगली पर नचांदी। फिर नचांदी ओह् पूरा। बिल्कुल, बिल्कुल दोस्तो, गल्ल सच्ची ऐ। अज्ज अस दिक्खा करने आं संसार दे बिच पुत्तर ते धियु दा इक्कलै बराबर हक ऐ। अगर धियु गी अच्छी शिक्षा दित्ती जा, अच्छे तरीके कन्नै पढ़ाया जा, अज्ज पुत्तर कोला धी घट्ट नेईं। पर कुछ जमाने दे बिच ऐसा बी होंदा, कुछ मां प्यो पुत्तर दी चाहत दे बिच धी दा कत्ल कर दिंदे न, ओह् बी पेट दे बिच। पर बड़ा मुश्कल होंदा, होई सकदा उस धी दे रूप दे बिच साक्षात माता भगवती थुआढ़े घर चली आवा दी होऐ, हो सकदा उस धी दे राहें घर लक्ष्मी चली आवा दी होऐ, उस लक्ष्मी गी औने कोला तुसें रोकेआ। पर जिसलै कुतै पुत्तरा दी चाहत दे बिच पुत्तर थुआढ़े कोल होंदा, पुत्तर नूंह् घर लेइयै औंदा, ते नूंह् जिसलै काली रूप लेइयै अपना रूप दसदी ऐ, ओह् चंडी रूप लेइयै उस घर दे टुकड़े करदी ऐ, ओह् बदला उस धियु दा होंदा जिसगी कुक्ख दे बिच तुसें मारे दा होंदा।